దయచేసి వినండి. రైలు నంబర్ 0274 నిజామాబాద్ నుండి తిరుపతి వెళ్ళవలసిన స్పెషల్ 9వ నంబరు प्लेटफॉर्म पै उन्नति यात्रिगण कृपया ध्यान दें। गाड़ी संख्या 02794 निजामाबाद से तिरुपति तक जाने वाली स्पेशल प्लेटफॉर्म क्रमांक 9 पर खड़ी है। For the kind attention of passengers, train number 02794 from Nizamabad to Tirupati special on platform number 9.